मेहरी के प्रेम में पागल रहता। मौगी जवन कहतिया तमन करता। अब वही तरह एगो लड़का करता सूर्यनाथ यादव जी मेहरारू के कहला में पड़ गइल बा। अच्छा जल लड़कन के शादी नहीं के भई रहो तो लड़का लो एक में रहता। आ बियावा होते का जाने मौगी कौन जड़ी खिया दे तरी से सुंघा दे तरी सो कि तुरंते अलगा बिलगा होखे लगता। घर घर के कहानी बा। अब वही तरह एगो लड़का करता। कवि के भाव सुनो प्रदीप बाबू कुछ नहीं ख्याल का भैया बाबू कि कहला में पढ़ के अपना नारी के दुख देला तू बाप मतारी के। कि कहला में पढ़ के एगो नारी के दुख देला तू बाप मतारी के। कि धिकार बतोहर कमाई के तनिको न जाने लमाई के। अरे धिकार बतोहर कमाई के तनिको न जाने लमाई के। कि मेहरी के बक्सा भरल बा अमाई तरसेली साड़ी के। कि कहला में पढ़ के अपना नारी के दुख देला तू बाप मतारी के। अब बाबूजी के का हाल लड़का लोग करता। बाबूजी बूढ़ बारे लौकत नहीं के चश्मा लगौले बारे दुआरा पर पेट के दर्द के कारण रोवत रे। लेकिन लड़का लो हाल चाल पूछत नहीं के पानी समय से नहीं के पूछ। कि बाबूजी रोवेले अरे दुआरा पर एगो दवाई के बिन पुअरा पर। कि पानी मंगला पर हर नहीं मिले बदला में सुने ले गारी के। कहला में पढ़ के नारी के दुख देला बाप मतारी के। बबुआ कि जब समय अपन करवट लेला कि खास आदमी के कि खास आदमी के अलग कर देला। बतिया कहतानी बबुआ साचे बा ई दुनियादारी के। कहला में पढ़ के नारी के दुख देला तू बाप मतारी के। अब घर घर के कहानी सुनी हो कि बटी गईले घरवा अंगना हो बबुआ कि बटी गईले घरवा अंगना हर दुआर पाई पाई। रौरे बेटा कहता रे कि माई केकरा में रही बाबूजी केकरा में रही। अब पैदा रहुए कहले बनी चारू लेकर रहुए चारू बेटन के दुनिया में ले ले बनी। आ जब वो सियान होता लो शादी ब्याह हो जाता रहुआ बुढ़ा जाता नहीं तो रहुए लड़का माई बाबू के मैंने रहुआ दोनों के अलगा करता कि अभी हमरा में रहे चाहे हई तारा में रही है हमरा में रही है हई धनवा हमार हौ धनवा तोहार।
कि बंटी गईले घरवा अंगना, अरे बंटी गईले घरवा अंगना दुआर पाई पाई। लइका लोग कहेला कि के करा में बाबूजी रही, के करा में माई, के करा में बाबूजी, के करा दिहली जनमिया माई दर्द उठाई, दिहली जनमिया माई दर्द उठाई। के करा में बाबूजी रही, के करा में माई, के करा में बाबूजी रही, के करा में माई। चाचा जवन माई बाबू एगो लड़का के प्राप्ति खातिर लोग बाज बाजिल कहेला तो उ देवी देवता के स्थान पर जाकर माथा बार बार टेकेलन, उ खोइचा भाखेलन कि हे दुर्गा माई अगर एगो लड़का होई तो तेरा दरबार में आई, चुनरी नारियल चढ़ाई, खोइचा भरब। आ उहे लड़का जब आवेला तो माई बाबू के सेवा सत्कार ना करेला। उ श्रवण कुमार कैसन पुत्र रहले जे अपना माई बाबू के अंधा अंधी के तीर्थ यात्रा करावे खातिर घर से लेकर निकल गई रहले। जब रास्ता में बड़ी जोर से प्यास लागल, माई बाबू कहल कि बेटा गला सुखता, प्यास बड़ी जोर से लागल बा, तनी केनो से पानी लिए तो पी लेती, जब प्यास बुझ जाई। श्रवण कुमार का कइले अपना माई बाबू का महंगी जवन लेके जात रहे एगो बट वृक्ष के नीचे रोक दिले, उतार दिले, रख दिले। उनका लगे रहे एगो कमंडल, वो कमंडल लेकर नदी के तीरे चल पड़ले। वही समय में राजा दशरथ जी महाराज 16 वर्ष के अवस्था में वो जंगल में शिकार करत रहनी। श्रवण कुमार जैसे कमंडल नदी में बुलवले, राजा दशरथ जी महाराज के लगे शब्द भेदी नाम के बाण तीर रहे, ऊ बाण ओहिजा से छोड़ देले। उनका लागता कोनो मृगा के पानी पियता। जब तब से आवाज आई तो ऊ बाण छोड़ दिले, श्रवण कुमार के सीना में लागल। आ श्रवण कुमार ओहिजा हाथी में मुक्का मार के गिर गईले। राजा दशरथ जी महाराज जब इंसान के आवाज सुन ले तो वही जैसे दौड़ के अइले। जब लगे आके देखले तो कहले हमरा से गलती हो गई, अन्याय हो गई, मृगा समझ के एगो इंसान के ऊपर हम बाण चलाते हैं। राजा दशरथ जी महाराज जैसे बाण खींचे के चहले श्रवण कुमार के सीना से, तले श्रवण कुमार राजा दशरथ जी महाराज के हाथवा पकड़ ले, कहले कि हे राजा दशरथ अभी बाण तीर निकाले के समय नहीं खे, हमार माई बाबू हे कमंडल के पानी के इंतजार करत होई। भाई कमंडल बा पानी बा, ये कमंडल ले जाके पानी हमरा माई बाबू के पिया दो, ताकि हमार प्राण जा रहल बा, हमरा माई बाबू के जान ना जा। राजा दशरथ जी महाराज कमंडल उठौले वाले धीरे धीरे लेके जाता रहे, पैर डगमगाता, देह कांपता, कुछ बुझात नहीं खे। आंधा आंधी कहलो कि तू के हुआ? हमार बेटा श्रवण कुमार रहते तो कहते कि माताजी पानी पीली, पिताजी पानी पीली, लेकिन तू हुआ के चुप्पे से आके खड़ा हो गई, कुछ बोलत नहीं ख। घबराइल वाले राजा दशरथ जी महाराज जब ना भइल, लास्ट में कहले कि हम राजा दशरथ बानी, हमरा से बहुत अन्याय हो गइल बा, गलती हो गइल बा, मृगा समझ के श्रवण कुमार के ऊपर हम बाण चला दिले बने, उनके प्राण चल गइल। अंधा दिवई जे श्राप दिलो कि जा हे राजा दशरथ, एक त नैन नहीं खे, दूसरा में कुछ के चैन नहीं खे, बुढ़ापा समय के सहारा एगो रहले हमार पुत्र श्रवण कुमार, रोहू के तू छीन लेला, वही जाऊ श्राप दिहलो। तो उनको बेटा के रहते, बेटा के वियोग में तरफ तरफ के प्राण त्यागे पड़ल। तो उ श्रवण कुमार कैसन रहले कि अपना माई बाबू के चलते अपन प्राण गवा देले।
माइये बाबू के सेवा में प्राण उनकर गई ना तो घर से लेकर ना निकल रहा था पियास ना लागी तो कमंडल में जल लियावे खातिर नदी के तीरे ना जाते राजा दशरथ जी महाराज बाण ना चलते उनकर मृत्यु ना हो। लेकिन आजकल के लड़का लोग पहले कबू सरवन रहले एगो आजुओ के सरवन लोग बा यही से कहे कि भाई चाचा क्या कह रहा है अपना माई बाप के तू रोवैबा तोहरो बेटा वैसे करी बड़ी पछतैबा एकदम ध्यान से सुनी अपना माई बाबू के तू रोवैब तोहरो बेटा वैसे करी बड़ी पछतैब। रुदल चाचा हई बात पर विचार करी तनी और धीरा म्यूजिक एक जानी बड़ी धनी काह रहले आया उनकर 4 मंजिला घर रहे 4 मंजिला घर के सामने एगो छोटहन रूम बनवावत रहे 10 बाई 12 के आ उनकर छोटी चुकी लड़का रहे लड़कवा कहता कि जब इतना बढ़िया हमनी के मकान बढ़ले बा आखिर बाबूजी हमार काहे होई रूम बनवावत रहे जब बैठको बा इतना सुंदर मकानो बा लड़कवा कहता कि पिताजी जब इतना सुंदर हम लोग का घर है मकान है तो आखिर इस रूम को आप क्यों बनवा रहे हैं। पिताजी कहते हैं कि बेटा आपके दादा दादी बुजुर्ग बुढ़े हो गए हैं लोग अब हम उन लोगों को इस घर से निकालेंगे और इस रूम में शिफ्ट करेंगे इसीलिए इस रूम को बनवा रहे हैं। लड़का कहता पिताजी इस रूम के बगल में आप एक और रूम बनवा दीजिए। पिताजी बोलते हैं क्यों बेटा। लड़का बोलता है कि पिताजी जिस दिन आप भी बूढ़े हो जाएंगे तो हम भी आपको इस घर से निकाल कर उसी रूम में शिफ्ट कर देंगे। इतना सुंदर लड़का जवाब दे यही से अपना माई बाबू के सेवा अपना लड़कन के सामने करो ताकि तू जब बुढ़ा जेब तो तहार लड़कवा तहार सेवा करियो सब। अपना माई बाबू के सेवा ना करब मरब तो तोहरो लड़कवा देखता तू बुढ़ा जेब तो वह दुर्दशा करी। यही से भाव अपना माई बाबू के तू रोइबा तोहरो बेटा वैसे करी बड़ी पछतैबा। माई के ममता में सगर ना समाई माई के ममता में सगर ना समाई। तो वो लड़का लोग कहता के कर में बाबूजी रे के कर माई लास्ट में रोजे भोरे जाके माई बहारे मंदिरावा उहे माई बाप या बहावता लोटीरावा। लड़का का प्राप्ति खातिर रोजे भोरे जाके माई बहारे मंदिरवा सेवा करे कि यहू से खुश होकर दुर्गा माई एगो लड़का देती। लेकिन वह लड़का जब आ जाता तब माई बाबू के रोआवता माई बाबू नैना से नीर डालता। रोजे भोरे जाके माई बहारे मंदिरवा उहे माई बाप या बहावता लो नीरा।
जाई। सच घटना बनू हमनियों के दो भाई बानी जा कहियो समय हम तो ना चाहिए लेकिन छोटका भाई बड़ी माई से प्यार करेला लेकिन कबो कबो खिसियाला नु सौरभ बाबू तो बुझाला कि हमरा से पहले ये अलगा होके के बात करी। शादी होई तहारे को मेहरारू छूट जाई फिर शादी करबा मेहरारू आ जाई। शादी भइल बा पहला लइका तारा मेहरारू के बा ताहार लइका धरती पाई भगवान मत करो सैसन होके लेकिन भगवान के कृपा अगर ओइ पर ना रहल अगर लइका मर जाई फिर लइका हो सकता लेकिन एक बार माई मर जाई तो जिंदगी में फिर आ जाई। मेहरारू कोई को मिले लेकिन माई कबो आई बाबूजी आई है आ माई के जैसे केहू प्यार करी कबो केहू ना करी कि माही मनोज गवले माही मनोज गवले बात ही सच्चाई। लइकवा कहता रस का कि के करा में बाबूजी रही है के करा में जितना माई अपना बबुआ के दुलार दी कि जितना माई अपना बबुआ के दुलार दी दूसर ना प्यार जितना माई अपना लइका के दुलार दी दूसर ना प्यार लइका खाती कि बबुआ खाती चंदा मामा के उतार दी कि बेटा खातिर चंदा मामा के उतार दी दूसर ना अपने न खाली माई बाबू के खिया भेली मुहवा के चुपी चुपी अपने न खाली माई बेटा के खिया भेली मुहवा के चुपी चुपी दूधवा खिया मौसी केतनो जानी फुआ केतनो जानी लेकिन माई ना हो कि ओकरा जैसन दुलार ओकरा जैसन प्यार न भाई पटीदार दी दूसर ना प्यार दी। माई अपना बेटा के दुलार दी दूसर ना अब तनी राम के तनी नाम के तनी गुणगान करते अब हम ऑफलाइन में बानी तनी गुणगान